जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन ला मोर चैनल पद्मनी सीजी ब्लॉग में। तो संगवारी हो, देखो दादी अभी फूल खेलावत हे। एकर नाकू निकल गे दादी, ए दे। एकर नाकू निकल गे हे। पोछे ल नहीं देवय नाकू ना, है ना। अउ एती में हाँ, देखो चाय बनात हों संगवारी हो, आज चाय पिए के एकदम मन होवत हे, मतलब 2 दिन हो गए सर्दी हवे तो चाय पिए के मन होथे एकदम अच्छा वाला चाय, अदरक वाला। तो यहाँ पास में बनात हों चाय, चाय पत्ती नहीं डाले हों तो ना गुड़ गुड़ बस दिखत हवे। अब वो भी संगवारी हो, हमन कंटिन्यू गुड़ के ही चाय पीबो, है ना। काबर कि पता है आप मन ला, हमर घर छोटे से वो बेबी आए बाबू, तो ओकर मम्मी तो गुड़ के ही लाल चाय पीही, तो हमन हर दिन अभी सब कोई फिर से गुड़ के चाय पीबोन। हाँ? संगवारी हो, दादी ह काढ़ा बना ले, लवांग इलायची डाल के कहत हे, है ना। लेकिन मैं ह बनात हूँ चाय। संगवारी हो, यहाँ पर चाय बन गए है ना, चाय ला निकालूँ पापा उमर बर। पापा ल भी थोड़ा सर्दी सर्दी लगत ना, तो वो भी है चाय ला याद करिस हवय, चाय बना करके। तो चाय बनात हूँ, मोला भी खुद ला पिए के मन होवत रहिस एकदम। संगवारी हो, हमर पति है ना, एकदम सिर म ला ठोकिस ना, एकदम अच्छा लागिस हे झंडू बाम लगा के। डॉक्टर आए रहिस संगवारी हो, डॉक्टर दिखाए हों, दवाई खाए हों, तब थोड़ा सा ना एकदम सोए हों 1 घंटा, तब मस्त आराम मिलिस थोड़ा सा बॉडी ला, है ना। और संगवारी हो, कोई भी नहीं चाहे कि मोर बार बार तबीयत खराब होए करके। और एक झन संगवारी कमेंट आए रहिस कि तोर तो हमेशा तबीयत खराब रथे करके। तो संगवारी हो, हर झन के बॉडी अलग रथे, है ना। काकरो शरीर ला कुछ सहिथे, कुछ नहीं सहाय, हो सकथे कुछ ऊंच नीच होथे, तेकर कारण तबीयत खराब हो जाथे, है ना। अब शरीर के अतना कन अंग हवे कि का का कैसे काम करथे, तेला कैसे जानबो। तो संगवारी हो, गलत कमेंट करे से पहले 100 बार सोच ले करो, काबर कि ये चीज काकरो साथ भी हो सकथे, है ना। आज मोर साथ होवत हे, कल हो सकथे अउ काकरो साथ हो जाए, इसे होथे संगवारी हो, भगवान न करे मत होए, लेकिन काकरो भी बारे में ऐसे निगेटिव कमेंट नहीं करना चाहिए मोर ख्याल से। आए दिन ते बीमारे रथस करके। तो संगवारी हो, मोर बीमार रहे के शौक नहीं है, अगर मैं बीमार रहूँ ना तो मोर लइका मन के का होही, ये भी सोच समझ के बोले करो, है ना। काबर कि दुनिया में सिर्फ माँ से ज़्यादा दुनिया में कोई प्यार नहीं कर सके, ऐसे लगथे, है ना। सब प्यार करथे अपन अपन लिए, लेकिन मोर छोटे छोटे बच्चे ना, तो मैं खुद बीमार होना नहीं चाहूँ संगवारी हो, काबर कि मोर लइका मन ला मोल देखना हवय, मोर लइका मन साथ मोल जीना हवय, ऐसे लगथे। तो कुछ भी कमेंट आके मत करे करो, अच्छा नहीं लगे, है ना। सुनत हो मतलब कुछ भी कमेंट कर देथव, है ना। और तो काम बुता वाला कमेंट तो कुछ अलग ही कमेंट करथव निगेटिव इंसान मन ह, लेकिन ऐसे भी कमेंट मत करे करो कि एकदम इंसान ला एकदम हर्ट होए, है ना। तो संगवारी हो, इतना मतलब मोर वीडियो से हर्ट होथे तो आप मन मोर वीडियो ही मत देखे करो, लेकिन कमेंट करे बर आ जाथव, है ना, अच्छा नहीं लगे इसी कमेंट करके। देख के चार झन देखथे, मोर परिवार के मन देखथे, मोर फैमिली के मन देखथे, अउ बाकी संगवारी मन देखथे, तो एकदम गंदा नेचर से आप मन कमेंट करथो ना मोर लिए, तो पता नहीं आप मन ला का दुश्मनी है, आपे मन जानो, है ना, है ना। तो चलो संगवारी हो, देखो चाय निकाले हंव, बड़ा कन चाय पीहूँ आज तो मैं ह। दू ठन कप में निकाले हंव, एक ठन कप ला पापा ल दूँ और ना विभू ल ना बिस्किट डुबा के खवाहूँ, एला पापा ल देखाहूँ संगवारी। पापा, पापा, पापा। तो संगवारी हो, पापा वो बाड़ी गे होही, ओकर चाय ल ना ये पेटी में रख देथों, काबर कि ना आथे त ग्राहक आथे त पेटी ल ही सबसे पहली देखथे, मतलब पैसा रखे बर। तो ना चाय ल इसे में देखही या नाश्ता ल भी देखही करके, पापा नहीं रहे ना, तो यहीं पास रख के जाथों मैं ह, है ना। तो चलो संगवारी हो, मैं अभी चाय पीहूँ और विभू ला बिस्किट खवाहूँ। ए पापा, चाय रखे हों, चिल्लात हों, कहाँ चल दे रहे? हाँ। सूर्या फेर भाग गे का? सूर्यांश ला ना अभी चमका के बुलाए हों, ई जगह रहिस त, और फिर से तुरंत भाग गे। 1 मिनट घर में नहीं रहा लड़का है, मतलब खोज खोज के पागल करवाने वाला लड़का है। और दादी ह विभू ल खेलात, देखो बाल में। पर दादी के मया संगवारी हो, है ना, बहुत। ए दे। संगवारी हो, हमर लइका मन ना बहुत किस्मत वाला है, है ना। देखो, ये देखो, ये दे, बाबू खेलत हवे अपन परदादी के, ना, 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 ना। संगवारी हो, जेन भी लइका मन ना अपन परदादी करा खेले ल पाथे, ओमन बहुत किस्मत वाला है, है ना। कि ये देख, हमर दादी है ना, हमार मन के दादी अउ एकर मन के, एकर मन के दादी है, लेकिन परदादी कहलाथे। लेकिन सब चीज देखना, अपन दादी परदादी मन ला बहुत किस्मत वाला होथे, है ना। काबर कि हमर पति मन ह ना दादी दादा ल देखे नहीं है। नहीं देखे, वो देखे शायद प्रीति है। हाँ, बड़े भैया अउ ना बड़े दीदी बस देखे, मतलब प्रीति दीदी है। ते बड़ बड़ हो गई ना। हाँ। बने ते बड़ प्रीति है। रेंगा दे जू हा, ते बड़ बाबू हो गई। त सोच, दादा बेचारा अपन पूरा नाती मन ला नहीं देखे, जैसे कि हमन नाती बहू हन, हमन ला नहीं देखे हवे। अपन नातीच मन ला नहीं देखे, त नाती बहू मन ला कहाँ देखही, है नहीं? तो देख, दादी ह कतना किस्मत वाली है कि ना अपन नाती अउ नातनीन, नाती पंती सब ला देख डरिस, है ना? अउ हमर लइका मन भी अच्छा किस्मत वाला है, तेकर सेती ना दादी, हमर दादी परदादी के साथ खेलत होगा, है ना? नहीं तभी कई झन के दादी बस रथे त दादी बस खेलाथे। अउ देखो हमर घर परदादी है ना, त हमर दादी ह खेलाथे एमन ला। अउ सब्बो लइका ल सेके चुप रहे ल पाही दादी मस्त। भले थोड़ा उम्र हो गए हवय ना, तो थोड़ा थोड़ा कर सकथे, लेकिन हमर मन से ज्यादा करथे भैया दादी, ना दादी? त संगवारी मन कहिथे, "दादी, तो तोर दादी एकदम अच्छा है," कहिथे। हाँ, तोर दादी एकदम अच्छा है, ऐसे कहिथे। ले जय जोहार कहि दे संगवारी। जय जोहार छत्तीसगढ़, जय संगवारी हो। ऐसे सब दिन बने रहा है। हाँ। अब मैं सियान समरथ हो गए संगवारी हो। अब का बताऊँ, का बताऊँ? हैं? अब का कहूँ बता? अब्बड़ झन रथबे ना, त उतने झन में अच्छा लागथे, अउ थोकन हवन तभी ऐसे लागथे, लइका पिचका मन हवय, अउ हम बस मन हन, ऐसे लागथे, है ना? अउ घर के मेन सियान नहीं है संगवारी हो, माँ हा, है ना? माँ भी रहिथे त आने लागथे थोड़ा घर हा, मतलब अभी दादी भी नहीं रही ना, त एक दिन के लिए अब्बड़ सुन्ना लागथे। हमन दादी के दरवाजा मेर ला मिस करथन, दादी नहीं रहे त। दादी एक आध दिन अचानक जाथे, कहीं जाथे त, काबर कि दादी के मइके में ना ही माँ वाँ कोई नहीं है, दादी के मम्मी पापा कोई ही नहीं है, भाई बस हवय, नहीं, भाई भी नहीं है ना दादी? हाँ, भाई बस सब खत्म हो गए। हाँ। भतीजा बना हवय त भतीजा बस मन हवय संगवारी हो, त दादी के ज्यादा ना आना जाना नहीं होवय, साल में 2 साल में होथे एक आध बार। अउ बहन बस हवय, दादी मन दू बहिनी हव ना दादी? दू बहिनी हव। हाँ, हाँ। त लवन वाली ना दादी ह हमर घर आ जाथे, लेकिन हमर दादी ओकर घर बहुत कम जाना होथे, एकर दुकान के सेती नहीं जावस ना दादी तेहा? हाँ, दुकान के सेती अब मन त संगवारी हो, दादी है ना, मतलब हमर घर आ जाथे, बड़े दादी है ना, हमर घर आ जाथे, अउ दादी है ना, हमर मन के संग में हमर नाती बहू आगे कि छोड़ के नहीं जावस ना। अब एकरे मन सर रहू कहिके। हाँ। ये दद्दा, एकर नाक ह तबाही वाला निकल गे दादी। है। बने छो जावत हे वो। जा गाढ़ा गाढ़ा आवत हे, पतला। गाढ़ा हे। एको घा पतला निकलथे, एको घा गाढ़ा निकलथे, एकर नाकू ह। जतका हे खाई दवाई ना, ततका निकलथे वो। नाकू निकलथे वो मोर बेटा के नाकू, नाकू। चल, चाय ठंडा हो गे, चाय बिस्किट खाबो, चल। जाए, अपन खा, खा ले। चल ना बेटी, आ जा, चल तू। हाँ, मैं जानत रहे हूँ, तोर घुलन घुलन के खेलही कि मैं पोछा लगात हूँ बेटा। कत्तो थकत रहूँ, तभो लगात ओकरे सेती। ये दे, देखो मोर बेटा खेलही कि जानथो मैं ह। संगवारी हो, मैं आज के ब्लॉग ला यही तक वीडियो शूट करे हूँ, थोड़ा मोड़ा नानचुक, है ना। तो वो संगवारी हो, थोड़ा सा ठीक लगिस तो मैं वीडियो बनाए हूँ, दादी के साथ बैठ के बातचीत करत रहे हूँ। काकरो साथ बातचीत करबे ना तो थोड़ा अच्छा लगथे संगवारी हो। तो यहाँ पास हमन ह नदियों में बैठ के बातचीत करत रहेन, ऐसे सुख दुख गोठियात रहेन, है ना। तो चलो संगवारी हो, मोर आज के ब्लॉग आप ला कैसे लगिस जरूर कमेंट में बताहू, और वीडियो अच्छा लगी तो लाइक कर दो संगवारी हो, और चैनल में नया हो चैनल ला सब्सक्राइब कर दो।